अन्नदान वेगो आपणे अन्नदान छ। हाव। हमारे अंबाडीरे जहुरी महाराज, और पाटोपाट जंगला तांडारे संतोष महाराज। हाव। म बड़ा खुर्ची म तमार गाम श्री शेजारी थे ने। हा नी। अरुण महाराज। हा, नंदीर पडती। कारण हमारी डोकरी याडीरे। हा। शोकाकुल बंधू बद्री देवा चव्हाण। हाव। सुभाष देवा चव्हाण, धर्मा सेवा चव्हाण आणि कैलास सेवा चव्हाण आणि अर्जुन देवा चव्हाण। ए असो याडीरो परिवार। ए याडीरे चार बेटी माईती एक बेटी खरसागी। वा, वा। तीन बेटी आहेच। हा। करतानी नी याडीन आची योनी मळ, आची जागाला म असो। हा। सेवादास महाराज यांनी प्रार्थना करतो हो प्रमुख काका कार्यक्रम सुरुवात। हा, वा। रमो काका। हाव। तरातरी मास केवढी चैतन्य शक्ती। वा, वा। ए जगद्गुरु सेवा भाया। हाव रे। साधू संत केमेले महाराज। काय रे? सात समुद्र पर मलाण छेनी मारे बंजाराना। देव छेनी। सेवा भाई शिवाय देव छेनी, देव छेनी। जगद्गुरु सेवा भाई शुद्ध वंदन कर लेवा। हा। लगेच कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। करण केरोच। हा। सेवा हरी रे, तारी नावे रे। सेवा हरी रे, तारी नामेरी वजाऊ। वजाऊ खंजेरी। ए जगद्गुरु सेवा भाया। हा। ई तारे नामेरो तबला छ। हा। तारे नामेरी थाळी छ। हा। तारे नामेरो झांज छ। वा, वा। आणि तारे नामेरी खंजेरी छ। तारे नामेरी खंजेरी। जगद्गुरु सेवा भाया दी शब्दे म हाक मारा रमो काका। वा, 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 वा। सेवा हरी रे, तारी नामेरी वजाऊ खंजेरी। बोलो रे, तारे नामेरी वजाऊ खंजेरी। 3755 गोवर्धन सेवादास महाराज। वा, वा। सरसी खोळामाई चरार काका। हा, वा। आपण ते गावडी समाळे जायनी। कोनी रे बा। करतानी जगद्गुरु सेवा भाया। हा, वा। आजी धुळेरे शिरे बनायो। हा रे। आणि याडी जगदंबार माता भोग लगायो, भोग लगायो। हरण वंदन जगद्गुरु सेवा भायान करा, सेवा भायान। हरी रे, तारी नामेरी वजाऊ खंजेरी। क्षेत्र आपणे बंजारा समाजेन जगद्गुरु सेवाभाया। हा बा। काम करन चालगो। हा। आपणो कुल दैवत छ। हा। कुल दैवतेन आपण वंदन कर लिदे महाराज। हा बा। अब भजनेन सुरुवात, भजनेन सुरुवात है। पण आता बात कशी रे रमू काका? कशी रे? त्रिवेणी संगम छ। वा, वा, वा। तम नक्की बैठो। हा। नक्की काडी कडा हेवाळी छ। वा। आंग बी कोनी, लार बी कोनी। हा, वसो हेवाळो। वसो काडी कडा हेवाळो। हेवाळो छ, फक्त सांभळो तम। हा। कारण मेरे पर भाइयो, हा नी। आपण चार वेळचे 618 प्रमाणे भगवान गणनायकान नमन करा। वा, वा। कारण का? हा। जो म्हणजे एवढी गर्दी छेनी, पण म्हणजे पाराच्या पलीकडे। वा। आपणे सरीक मानवीर हात लागेनी करतानी केरेच पाराच्या पलीकडे, पाराच्या पलीकडे। करण केरेच भजन। हा। गुण मोरिया हरे, हरि भजने मारे। हरे, हरि भजने मारे। गुण मोरिया रे हरि भजने मा। अरे। का म्हणजे एवढी गर्दी छेनी, पण म्हणजे पाराच्या पलीकडे। वा, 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 वा। आपणे सरीक मानवीर हात लागेनी करतानी केरोच पाराच्या पलीकडे, पाराच्या पलीकडे। मोरिया हरे, हरि भजने मारे। अरे, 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 अरे। हरि भजने मारे। साडो तंग। वा, वा। एक गणनायका तार नामेरो भजनेम मृदुंग वाजरो छ। वा। ये आत्याने बालक तार नामेरी तुकारी मारे छ। हा। अन सद्बुद्धी दे गणनायका, तारो काम छ, तारो काम। शब्द भगवान गणनायकान वंदन कर लिदे। वा, वा। हा 13वी निमित्त कार्यक्रम। हा। कारण आपणे याडीन आज श्रद्धांजली देर छ। हा। ए या। हा। सेवादास महाराज चरणी प्रार्थना करू तू। वा, वा। की हमारी याडीन आची जागा देस, आची जागा देस। कारण का याडी मारी छ, म चव्हाण तो मारी याडी चव्हाण छ। हा। ए जगद्गुरु सेवा मारी याडीन आची येवणी मळेस, आची येवणी मळेस। पुढे जाय मंगलन माडी रे सजनिया। वारे, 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 पुढे जाय मंगलन माडी रे सजनिया। सोड जाय मंगलान गाडी रे सजनिया। सुनो तारो आंगणिया। आधी लोणच्यार कोणते कोणी खाते तर दिवाने हे जाते। सोड जाय बंगलान गाडी रे सजनिया। सुनो तारो आंगणिया। अरे, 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 सोड जाय बंगलान गाडी रे सजनिया। सुनो तारो आंगणिया। करतानी छोड जाय बंगलान गाडी रे सजनिया। सुनो पडो तारो आंगणिया। सुनो तारो आंगणिया। हाव। कारण हमारे याडीन 13 दन हेगे, 13 दन हेगे। वा, वा, वा। ए हमारे वस्ती माईती, हमारे वाडा माईती, हमारे तांडे माईती, हमारे समाजे माईती, हा। हा। 13 दन येती आज तू इकडे मेली छी। हा नी। कारण हमारी याडी आज को सासरेती मायरेन जारी छ, मायरेन जारी। बंगलान गाडी रे सजनिया। अरे, अरे, अरे। हाय, हाय, हाय। ए भजन बद्दल हमारो डोकरियाडी दुसरो नंबर बेटा। वा, वा। सुभाष देवा चव्हाण, ये मारे भाई समदे 51 रुपये भेटायचं सजनो, एक हमने नहीं खाते तेनो जगद्गुरु सेवाभाया, हा। 1000 तिथं, शाबास। आणि याडीन आची जागा, मला आची जागा। वारे, वारे, वारे। देवदास शीतल राठोड। वा, वा। टिकाराम तांडा रे समदे 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। ओर पाठोपाठ किशन रामदास जाधव बोडरे तांडा, ए साळा भेनोई, ओर पाठोपाठ पार्वतीबाई रामदास जाधव बोडरे तांडा, इनूर समदे पण 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। ओर पाठोपाठ गीताबाई देवीदास राठोड, टिकाराम तांडा, याडी बेटी, इनूर समदे पण 101 रुपया देणगी, रमू काका, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। पण देखो, याडी आणि बेटी। हा। मासी याडी, काकी याडी, मोठी याडी, सावतर याडी। वा, वा। कतरा पद्धत याडी? हा नी। कारण हमारी याडी रे तीन भेन छ हमारी। वा। वो तीन भेनेन केणो छ। काई? काई केणो जरा रमू काका? काय रे? ए माया माळेने हरी सारखी माया माळेने। ए माया माळेने हरी सारखी माया माळेने। माया मळेनी याडी सरीकी माया। मळेनी रे बा, मळेनी। जगे माई मळेनी, जगे माई मळेनी। कारण के मेरे साधू संत, माया मळेनी याडी सरीकी माया। मळेनी। माया मळेनी, याडी सरीकी माया मळेनी। याडी सरीकी माया मळेनी। ए आदे माई मारी सोयेरी लोट। ए बाई नर भिया भिया दे मेलो भेट। भेट मला गे। आणि भेटेबद्दल हमारो जालंधर भिला डोकरी याडीरो जमाई आणि ओरी बेटी रे समदे 101 रुपया देणगी, रमू काका। हा। आपणे एक हाते दिनो जगद्गुरु सेवाभाया। वा, वा। उन्होंने 1000 आतीत। हा। हमारी याडीन आची येवणी मळा। हा। हमारो खडखडी महाराज काई लाय जवर खाय पे माहिती। हा, दिनो बी। रतन महाराज खडखडी पण तो 20 रुपया कोण देणे भडावो ना। वा, वा, वा। खरे छ कोनी? हा। अरे आवडतो महाराज आपणो। लाडे गोडेचं का नाही बोलालो? हा। तरी आज ते आज, तरी आजी। हा। होताच काय? करण गेरे माया माळेने। करतानी माया मळेनी। याडी सरीकी माया मळेनी रे बा। हा, बरं, राते रे। हा। कमीत कमी रमू काका। 10 बज गए। अब 10 वाजे मा आवगे छ कोनी? हा। अब थोडा कार्यक्रम संवळा। हा, बळ, बळ, बळ। छ कोनी? हा। ये लोक बेटे तो याडी याडी बापू बापू सांभळे पुरता छेनी। छेनी रे बा। ये लुणजा कस? हा, बळ। जे चाळीसगाव तालुकाम लुणजा तांडे माई दलाल वडगो। हा, वडगो। वो मनक्या कधी पडी म्हणा। हा। मन पकवान भाव। नितर थोडंच पडत महाराज। हा, नितर ये जे आता पडगो जमीन। वटर वटर। वो मनक्या नवीन लुणजा फोटो बी आहे नी। हा। पण खूप तरी झोकझाक लगातानी। लगाय। करण। हा। अब विषय संवळा। बर, बर। विषय असो जर रमू काका। असो रे। मालम छ जमदग्नी। हा, लगेच मग चेटाणी। वर ध्यान द, जमदग्नी। हा, व। जमदग्नी पाच बेटा र। शाबास। कतरा? पाच। पाच। से माई नानक्या र परशुराम। हा, व। जना रेताणी चार पाच बेटा र जमदग्नी। वा, वा। आणि एक दन जको ऊ जागे परिया। हा। जमदग्नी तांडरी। ओर नाम र रेणुका। वा, वा। जना रेताणी देखो विषय सुरुवात मेरे बाबा को जरा ध्यान देन सांभळो। हाव, सांभळ रे तरी। धन केड़ो परसुरे बेनाव, धुड नाको याडी मुंडी जाना। ए, हाव। धन केड़ो रे परसुरे बेनाव, मुंडी याडी जाना। धन केड़े परसुरामेना। हा। मुंडी तोड़ो याडीरी जान। वा, वा। पासे कोई जगेम बेटा देखे की याडीर मुंडी तोड़ी आलो। देखे तो कोई? हा। पण ई परशुराम चारी पाची वा बेटा जब जागने एक जाग जम बलान दो। वा, वा। बलार बाते माई उन्होंने निवेदन कीधो। काई? की कारण का जे टेमेन ध्यानस्थ बैठो तो जमदग्नी। हा, वा। जे टेमेन आपणी रेणुका जको नंदी पर पाणी लेन गीती, पाणी लेन। पाणी लेन जार बाते माई वो जागे पर जमदग्नी ध्याने माई देखो। हा, वा। अरे, 5 मिनिटे मावळी रेणुका, वा, वा। ए 2 घंटा है के, एरो कारण काय छे, एरो कारण। काय? रामू काका। हो। धन केड़ो परसुरे रामेना। धन केड़ो रे वो तो हरे। टाइम लागो रे कसे कारण। क्रोधे मारा जाओ रे आना। परशुराम नानक्यास मनक्या कोनी रे। कोनी, कोनी। अरे राम अवतार सरी नंतर। हा। परशुरामेर अवतार। शाबास। 24 भगवानेरे 24 अवतार। वा, वा। 24 अवतारे माईती पक्के फक्त 10 अवतार। वा। पण 10 अवतारे माईती। हाव नी। 10 अवतारे माईती परशुरामेर कतरावा अवतार छ? तमने मालूम। 10, 24 अवतार भगवानेर छ। हाव। अन ओर बादे में पक्के, हा, पक्के जर कीतो 10 अवतार छ। क्या बात। पण 10 अवतारे माईती मेरे बाबा को, हा, कि परशुरामेरो अवतार कतरावो छ? हा। भजन्या छ नी, भजन्या, हा, की नी? हा, ते परशुरामेरो, हा, की अवतार कतरावो छ? वा, वा। करण केरो छ, धन केड़ो रे परशुरामेना। कोण पूछो? काई? रेणुका पूछो, रेणुका। हा। तू 5 मिनिटे मायवाळी। वा, वा। तोन अतरा टाइम कहा लगो? वा, वा। ऊ जागे परिया। हा। वो अंतर्यामी वळख लीधो। वा रे। वो सन कोनी हो। हा रे। वो सरोरे माई। हा, वा। एक कुणसो तरी व्यक्ती हंगोळी करो तो। वा। सुंदर हा मनक्या रहो। क्या बात। सुंदर जीवात्मा रहो, जीवात्मा देखतानी जको रेणुकारो मन ऊपर चलो गो, ऊपर। चले। बादे में मेरे माँ बाप हो। हा। पछ रेणुकान पूछो तो टाइम कसे काई लागो? वा, वा। वो बता दीनी महाराज। हा। थोड़ा धीरे धीरे की धीरे धीरे, पण अंतरे में आपणो जमदग्नी देख लीधो ना। शाबास। पाची बेटान बलायो। हा। पछ पाची बेटार नाम काई छ? काई रे? पाचेर नाम तो सारी नानक्या परशुराम, ओर नाम केना को। हा। पछ चार बेटार नाम काई छ? चार बेटार नाम काई छ? पछ नेमका चारी बेटा मोटे छोड़तानी नेमका परशुरामच का याडी मुंडी तोड़ो, एने कारण काई छ? एने कारण काई छ? बोलो, बोलो रे, बोलो। करतानी मेरे माँ बाप हो। हा। परशुरामेरे आपणे जमदग्नि पाच बेटा, हलको बेटा परशुराम, हा। चार बेटार नाम काई छ? हा। केर तात्पर्य है, परशुराम भगवानेर 24 अवतार, हा। ओ माईती पक्के फक्त 10 अवतार, अन 10 अवतार माई परशुरामेरो कतरावा अवतार छ, कतरावा अवतार? आता कार्यक्रम विराजमान। जय सेवालाल। जय सेवालाल।